दादा, शाही मोबाईल। हा, कोणी बोलू नका, सर्वांना विनंती। सर्वांना विनंती आहे, कोणी बोलू नका। जिनबाईला पुढे घ्या जरा। या ठिकाणी भारत सरकारचे सामाजिक न्याय मंत्री आदरणीय रामदासजी आठवले साहेब या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी उपस्थित आहेत। सर्वांना विनंती करतो की आपण सामुदायिक त्रिसरण पंचशील घेऊया। भंतेजींना विनंती करतो। भंतेजी आशीर्वाद देत आहेत। Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbabuddhānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbadhammānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbasaṅghānubhāvena sadā sotthī bhavantu te. Icchitaṃ patthitaṃ tuyhaṃ khippameva samijjhatu. Sabbe pūrentu cittasaṅkappā, cando paṇṇaraso yathā. Āyu ārogya sampatti sabbasampattimeva ca, tato nibbānasampatti me nā te samijjhatu. Sādhu, sādhu, sādhu. चला। पदाधिकारी सगळे पुढे चला। बोलायचं आहे आणि सन्मान करायचा। चला। अरे अमर नहीं था कैसन का? अरे अमर नहीं था कैसन? साहेब इकडे, साहेब इकडे। सर इकडे, सर इकडे। साहेब इकडे। जित भाई इकडे। साधु, साधु, साधु। साहेब येतात ना? हो, येते। इकडे, इकडे, अनिस भाई, अनिस भाई, अनिस भाई, अनिस भाई, अनिस भाई, इकडे, इकडे, इकडे बघा ना। हो, इकडे बघा ना। काय तुम्ही?